स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कइल जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। पहिल का खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा यार 75। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना अभी कमिंग सून में बा। आप लोग के बता दी कि ई गाना के जब भी रिलीज कल जाई ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कल जाई। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे की ओर से, जिनकर गाना करुआ तेल 2 फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गइल बा, जोना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर फिल्म संघर्ष फुल मूवी वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गए रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ये फिल्म के अब तक 73 मिलियन यानी 7 करोड़ 30 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप लोग चाही तो जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर फिल्म शेर सिंह के गाना ए सोना फुल वीडियो सॉन्ग जी म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहल बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना ओरे पिया ठीक नहीं किया फुल वीडियो सॉन्ग SRK म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहल बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना ओढ़निया के बिना फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। सातवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहल बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर नया गाना ए राजा कुछ कुछ होखेला हो फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग चाही तो जाके सुन सकतनी। ता आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के लेटेस्ट नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।